ಅರೇ ಶ್ರೀನಿವಾಸ ನಮಸ್ಕಾರ ಬಂಧುಗಳೇ ಅನೇಕ ಜನರು ಬೇರೆ ಬೇರೆ ಕಾರಣಕ್ಕಾಗಿ ಸಾಲವನ್ನು ಪಡೆದಿರುತ್ತಾರೆ ಆದರೆ ಕೆಲವರಿಗೆ ಹಣಕಾಸಿನ ತೊಂದರೆಯಿಂದ ಸಾಲವನ್ನು ಮರಳಿ ಪಾವತಿಸಲು ತುಂಬ ಕಷ್ಟವಾಗುತ್ತದೆ ಅಂಥವರು ಋಣ ವಿಮೋಚನಾ ಗಣೇಶ ಸ್ತೋತ್ರವನ್ನು ಪ್ರತಿದಿನ ಹೇಳಿಕೊಳ್ಳಬೇಕು ಋಣ ವಿಮೋಚನಾ ಗಣೇಶ ಸ್ತೋತ್ರಕ್ಕೆ ಋಣಹರ ಗಣೇಶ ಸ್ತೋತ್ರ ಎಂತಲೂ ಕರೆಯುತ್ತಾರೆ ಈ ಋಣ ವಿಮೋಚನಾ ಗಣೇಶ ಸ್ತೋತ್ರವನ್ನು ಪ್ರತಿದಿನ ಹೇಳಿಕೊಳ್ಳುವುದರಿಂದ ಎಷ್ಟೇ ಆರ್ಥಿಕ ಸಾಲಗಳಿದ್ದರೂ ವಿಘ್ನ ನಿವಾರಕನಾದ ಶ್ರೀ ಗಣೇಶನ ಅನುಗ್ರಹದಿಂದ ಎಲ್ಲ ತರಹದ ಸಾಲದ ಸಮಸ್ಯೆಗಳು ಹಣಕಾಸಿನ ತೊಂದರೆಗಳು ಪರಿಹಾರವಾಗಿ ಆರ್ಥಿಕ ಸದೃಢತೆಯನ್ನು ಹೊಂದುತ್ತಾರೆ ಎಕ್ಕೆ ಗಿಡದ ಪೂಜೆ ಮಾಡುವಾಗ ಈ ಋಣ ವಿಮೋಚನ ಗಣೇಶ ಸ್ತೋತ್ರವನ್ನು ಹೇಳಿಕೊಂಡರೆ ಎಲ್ಲ ಹಣಕಾಸಿನ ತೊಂದರೆಗಳು ಹಾಗೂ ಸಾಲದ ಸಮಸ್ಯೆಗಳು ನಿವಾರಣೆಯಾಗುತ್ತವೆ ಈಗ ಋಣ ಗಣೇಶ ಸ್ತೋತ್ರವನ್ನು ನೋಡೋಣ ಋಣ ವಿಮೋಚನ गणेशस्तोत्र स्मरामि देवदेवेशं वक्रतुण्डं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये एकाक्षरम् एकदन्तम् एकं ब्रह्मसनातनम् एकमेवाद्वितीयं च नमामि ऋणमुक्तये महागणपतिं देवं महासत्वं महाबलं महाविघ्नहरं शम्भो नमामि ऋणमुक्तये कृष्णाम्बरं कृष्णवर्णं क्रिष्ना कृष्णगन्धानुलेपनं कृष्णसर्पोपवीतं च नमामि ऋणमुक्तये रक्ताम्बरं रक्तवर्णं रक्तगन्धानुलेपनं रक्तपुष्पप्रियं देवं नमामि ऋणमुक्तये पीताम्बरं पीतवर्णं पीतगन्धानुलेपनं पीतपुष्पप्रियं देवं नमामि ऋणमुक्तये धूम्राम्बरं धूम्रवर्णं धूम्रगन्धानुलेपनं ॐमधूमप्रियं देवं नमामि ऋणमुक्तये फालनेत्रं फालचन्द्रं पाशाङ्कुशधरं विभुं चामरालङ्कृतं देवं नमामि ऋणमुक्तये इदं त्वं ऋणहरं स्तोत्रम् संध्यायाम संध्याया पठेनर षण्मासाभ्यंतरेणव ऋणमुक्तो भविष्यती ऋणविमोचन गणेश स्तोत्रम।